आए तो जुम्मे जो डी हो तो पौने 2 बजे पौना बचा बरोच आयो मौलवी साहब के चई बाबा हूं खुतबा पढ़ अगे न फलाना रही साहब 5 मिनट उनजो इंतजार कई बाबा हाँ खुतबो पढ़ 5 मिनट मथे थी विया न अञा फलाना रही साहब बरोज के अची कवड़ विछाईंदे अजर चई मस्जिद साडी पियो दी जुमे दी नमाज भले छंछर ते पढ़ो असां वेंदे पियो सो पिंडाल जड़वारन जो जै खपे उनके वारो दियो जै खपे 12:30 बजे वारो दियो न दियो अवांजी मर्जी बहरहाल को वडी मेहरबानी बाकी रहो इन मेंबरन जो मसलो तवी गालियों वेठा करियो जाग भिटाई घोट तोके सिंधड़ी पई सडड़ा करे भिटाई छो जागे भिटाई हेडो सारो पैगाम असा के देई वियो है इन जी रद में मुजरिम लिगारी चयो त मता जागी भिट धणी हित थियन कीस कलूर सुतो पियो जे सुख सां तू सांडे पंहिंजा सूर हिते माण्हू अथई मगरूर मता हणे न कुबे सुधो काठ में लतीफ़ असांखे रिसालो ॾेई वियो आहे लतीफ़ असांखे वॾो पैगाम ॾेई वियो आहे असां उन ते अमल करियूं ऐं उहो पैगाम असीं सही तलफ़ुज़ सां पढ़ूं उमेद आहे तो लतीफ़ साईं जो पैगाम लतीफ़ साईं जो रिसालो लतीफ़ साईं जो सुर मुखे तो हैरत अज लगी जो मुझी नंढड़ी अती मरियम जरवार जेका तकरीर कई है ही असांजी सुजागी जो छद है ऐं नंढड़ो छोकरो नालो दले छा आहे आकाश आसमान धरती दे पियो नचे आसमान धरती दे पियो नचे बहरहाल सिंधी जी सकावत जी गाल है सिंधी जे कचहरिन जी गाल है सिंधी जी तहज़ीब जी गाल है तहज़ीब सकावत के हवाले से तव्हांखे ॿुधाए छॾियां त असां उन दौर में टोपी अजरक पाईंदासीं जॾहिं बाक़ी दुनिया जी तहज़ीब रेडियो ऐं बांबड़ा पाईंदा ही असांजी सिंध है ही असांजी सिंधी जी सकावत है ही असांजी सिंधी जी तहज़ीब है जेका 5000 साल मिड़ी चयो छॾियूं न 14000 साल असीं पुराणा आहियूं 14000 साल हू जेका मोहन जे दड़े मां जेको हमरा जी मूर्ति निकती आहे उन जे कुल्हे ते जेका अजरकन जो स्टार सजायल है समझो त इहो अञा ई पुराणो आहे वधीक ताक़ीक़ हले पई इन दड़े हेठां अञा ई ॿियो को शहर हो इन हेठां अञा ई ॿियो को शहर हो ही असांजी थकावत ही असांजी तहज़ीब तुंजन आदन जगादन खां तुंजन शहरन आबादन खां न को हो नैनवा नालो न को आदम हवा नालो फुटी ऐं कान हुई निसरी जेका तहज़ीब आ मिसरी भितियूं बाबुल संदियूं पोए ठहियूं काबुल संदियूं पोए उन खां अॻु जॾहिं खां ही जुड़ियो आहे जग तॾहिं सिंधु वही आहे तॾहिं सिंधु ठही आहे तॾहिं सिंधु वही आहे ये असांजी सिंधी जी धरती तव्हां छा था सोचो ही धरती कंहिंखे बख़्श कान थी करे हिन धरती ते जेको बदमाशी ऐं मज़ाक कंदो उनखे जवाब ही धरती ॾींदी कोयलो निकितो ठीको केर न खणे फसाद थी विया कराची ऐं वाना में कोयले जो ठीको केर न खणे चीन चयो अमुन करायो त पोइ कोयले जो ठीको खणंदो साबित थियो त ही सॼे पाकिस्तान में जेकॾहिं अमुन करायो त असांजी सिंधी जी धरती करायो बाकी ये हमरा अचन पिया भले पिया अचन मुझो इस्तक़बाल अहिड़ो कजो जेको जंहिंजो जी थियो बहरहाल उहा हुननि जी मर्ज़ी त हिन मातर भूमि मुंहिंजी धरती सिंध अमरता सदके सदके तुंहिंजे गसन पंथन रंदन वर वकड़ता सदके सदके ही बबुर बेरियूं खारियूं ॼारियूं खिप खबड़ता सदके सदके ओ लाड़ विचोलो उत्तर काछो थर जे दड़ता सदके सदके कलराठी ऐं चीकी मिट्टी धूड़ दुधड़ता सदके सदके सिंधु दरिया मौजूं कुंजे कड़कड़ कड़ता सदके सदके धरती लाए जा दिल धड़के धड़ धड़ धड़ता सदके सदके शक्कर रोड़ी दादू मोरो कोट ककड़ता सदके सदके खिपरो खाही खंडू खैबर खान खथड़ता सदके सदके चोचारियूं ऐं चूहड़ चक ऐं चांग संभड़ता सदके सदके साइण साथी बानी बाई सूं सुघड़ता सदके सदके ही पोणी जो ऐं भीनू मुरलियूं नीह जे नड़ता सदके सदके तंद तवारूं राग फिटाई ढोरे बढ़ता सदके सदके पर भागी जाग्या वेरी पोया वठ पकड़ता सदके सदके ओ चोर जा पेरी पैर कड़े थो तंहिंजे कड़ता सदके सदके ॼाणे कासिद सनियो पांधी तार लकड़ता सदके सदके कुंजूं कुड़कन मोर कई जा रुंज में रड़ता सदके सदके ही बादल बरसा बरसा तूं ऐं झिम झिम जुड़ता सदके सदके सिंध अमरता सदके सदके हिन सिंध अमरता सदके सदके वञा असी जागनासी कोन हुजन नाग कारा हाफिज निज़ामानी चयो हुजन नाग कारा तो मुरलियूं खणू के हिते रुगो बोहूं थियूं फूका ॾियां मेहरबानी करे
तालीम से जागो, तालीम पढ़ो, असांजी तारीख पढ़ो, असांजी तहजीब पढ़ो, पोइ असांखे ख़बर पवंदी। ॿिया जेके जहाज वेठा ठाहिनि टुकटुकी मिशन में असीं नथा ठाहे सघूं, पर यादि रखो हुरलो ऐं नार सिंधियुनि जी इजाद आहे। इनखे ॾिसी बाक़ी अंग्रेज़नि सभु कमु कयो आहे। ही सिंधी ज़बान क़ुर पाक में पहिरियों तर्जुमो सिंधी में थियो। क़ुर पाक जो दुनिया में पहिरियों मंज़ूम तर्जुमो मौलवी अहमद मल्ला दुनिया के इहो कारनामो करे ॾेखारियो त सिंध जीए पई। छो त सिंध मुंहिंजी अमा तुंहिंजो धक धक चुमा, सिंध मुंहिंजी अमा तो उपायो मूंखे, तो निपायो मूंखे, बोल बाता चयमि तोसां नाता जुड़ियमि, पाए टोपी टिला वेड़े अजरक घुमा, सिंध मुंहिंजी अमा तुंहिंजे पोखनि फलां, तुंहिंजो पाणी पियां, मुंहिंजी जीजल अमा शाल तोले जियां, पर जे आख़िर मरां त गोद तुंहिंजी सुम्हां, सिंध मुंहिंजी अमा। जेके रोज़ा रोज़ रखनि था तिन जूं कहिड़ियूं ईदूं थींदियूं, जेके रोज़ा रोज़ रखनि था तिन जूं कहिड़ियूं ईदूं थींदियूं, भत भुगा जे कोन चखनि था तिन जूं कहिड़ियूं ईदूं थींदियूं, रत बगर जे मख मखनि था तिन जूं कहिड़ियूं ईदूं थींदियूं, जिन खे नीला नांग कखनि था तिन जूं कहिड़ियूं ईदूं थींदियूं, पर जिन जा आहिनि अंग उघाड़ा आख़िर तिन जूं ईदूं थींदियूं, कड़की प्यायर जिन ते काढ़ा आख़िर तिन जूं ईदूं थींदियूं, उतात में आहिनि जेके ताड़ा आख़िर तिन जूं ईदूं थींदियूं, जिन जी धरती ते जा धाड़ा आख़िर तिन जूं ईदूं थींदियूं, जिन जा हर पंजारी नाड़ा आख़िर तिन जूं ईदूं थींदियूं, जिन जा आहिनि न भेरूं जाड़ा आख़िर तिन जूं ईदूं थींदियूं, को ढाव अंदर को बुख मरे हू पाण वणदियूं।